तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर मर्द मेहरारू के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके कि बेहद पसंद आई। अगर एक रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी आ चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आयल बनी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा था तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एक जने अपने पत्नी के पर्सनल इंक्वायरी करते रहे, देखी का कहते रहे कि बोला नई हर में यार कगो रखले हऊ, कोई घर के केतनन के चखले हऊ, हर कोई घर के केतनन के चखले हऊ, हर कोई घर के केतनन के चखले हऊ। तब बोला नई हर में यार कगो रखले हऊ, बोला नई हर में यार कगो रखले हऊ, केतनन के दिल में तू झकले हऊ, हर केतनन के दिल में तू झकले हऊ। तब बोला नई हर में यार कगो रखले हऊ, बोला नई हर में यार कगो रखले हऊ। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले एगो बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही, हम तहीं राइटर, रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। ई रउआ ऊपर डिपेंड करते रहुआ, जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहब। अगर रउआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।